मेरा बार बार प्रणाम। तो जी, सबसे पहले हमारे परम श्रद्धेय, परम पूजनीय साधु समाज को, पिता तुल्य बुजुर्गों को, नौजवान साथियों को, यहाँ पर विराजमान हमारी मातृशक्ति माता बहनों को, प्यारे बच्चों को, सभी को हमारी तरफ से हाथ जोड़ के नमस्कार। ये हमारे परम श्रद्धेय, परम पूजनीय हमारे गुरु जी बाबा कृष्णदास जी महाराज 501 रुपये से अपने बच्चों को आशीर्वाद देते हैं। गुरु जियों की बार बार जय हो। बहुत बहुत धन्यवाद। तो जैसा कि आप सब प्रेमी जानते हैं, इस पावन नगरी में बाबा सुमेरदास महाराज जियों के पावन धाम पे हमारे गुरु जियों ने, रामदास जियों ने अगणित तपस्या की। इसका कल भंडारा है और आज आपकी सेवा में ये संगत। और एक और बड़े खुशी की बात, हनुमानगढ़ी से जो बड़े पुजारी हैं वहां के, हमारे बाबा रामदास जी के बड़े भाई हेमंत दास जी हमारे बीच में पधारे हैं, इसके लिए उनके तालियां बजा के स्वागत करें। बहुत बड़ी विभूति अपनी नगरी में आई है। आपके हमारे सौभाग्य हैं कि जो इस शुभ अवसर पर ऐसी ऐसी विभूतियों के दर्शन करने का भाग्यशाली मानते हैं कि जो इस शुभ अवसर पर इतनी महान मूर्तियों के दर्शन करने का मौका मिला। और रही बात गाने बजाने की, यदि गाना बजाना तो बहुत दूर की बात है, हम तो गाने वालों की चरणों के धूल के समान भी नहीं हैं, पर जैसी भी एक दो चार बात आप सबके सहयोग से, आपके सत्संग से सीखी हैं, वही बात आपके सामने रखेंगे। लेकिन कोई गलती हो जाए तो अपना भाई, अपना बच्चा समझ के माफ करें। और इस शुभ अवसर पर बाबा सुमेरदास सेवा समिति, हमारे गुरुजियों की, रामदास जियों की, वे कृष्णदास जियों को माला पहना के सम्मानित कर रही है। और हमारे दादा गुरु जी कृष्णदास जी और हमारे हेमंत दास जी गुरु जी महाराज, इनको आशीर्वाद। तो लीजिए, एक भजन आपकी सेवा में। कैसे कवि ने क्या लिखा, क्या बता भला? न्यू बोलियो, तेरे बिना स्वामी मेरा और ना सहारा। तेरे बिना स्वामी, स्वामी मेरा और ना सहारा। तेरे बिना स्वामी, स्वामी मेरा और ना सहारा। के हमारे परम श्रद्धेय परम पूजनीय बाबा अमरदास जी महाराज 101 रुपये से अपने बच्चों को आशीर्वाद देते हैं। गुरुजियों को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। तेरे बिना स्वामी, स्वामी मेरा और ना सहारा। तेरे बिना स्वामी और ना सहारा। मेरी नाव है भंवर में, नाथ करो किनारा, तेरे बिना स्वामी और ना सहारा, तेरे बिना स्वामी और ना सहारा। कुछ मूरख लोग जग में यूं मर के बैर लाके। कुछ मूरख लोग जग में यूं मर के बैर लाके। एक मीरा थी भगतणी, रही जिंदा जहर खा के। ओ रही जिंदा जहर खा के। प्रभु नंगे पैर आके। ओ नंगे पैर आके। गजराज को उभारा। तेरे बिना स्वामी और ना सहारा, तेरे बिना स्वामी और ना सहारा। ओ मेरी नाव है भंवर में, है भंवर में, ना दिखता किनारा, तेरे बिना स्वामी और ना सहारा, तेरे बिना स्वामी और ना सहारा। अरे ला, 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 ला। ला, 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 ला। ओ हो, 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 हो। ये हमारे आदरणीय पंडित बलवान शर्मा जी 1100 रुपये से हमारा मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। प्रेमी को बहुत बहुत धन्यवाद। बी मलिक म्यूजिक कंपनी से हमारे साथी, हमारे बड़े भाई 100 रुपये से हमारा मान सम्मान करते हैं। भाई जी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ये दोनों बच्चे हमारा मान सम्मान करते हैं। हम भगवान से प्रार्थना करते हैं, इनको सद्बुद्धि दे, तरक्की दे इनको, ये अपने गांव का, परिवार का नाम रोशन करें। धन्यवाद। उस भोले जाट का भी प्रभु तू है था रुखाळा। भोले जाट का भी प्रभु तू है था रुखाळा। तन्नै भात भी भरा था बण के नै गदवाळा। ओ बण के नै गदवाळा। उस धन्ना नरसिया। ओ धन्ना नरसिया। ये हाल है हमारा। ओ तेरे बिना मेरा, जवानी जवानी मेरा। ओ मेरी नाम है भवानी रे, नाम है भवानी रे, दिखता किनारा, तेरे बिना जवानी जवानी मेरा। ओ अरे जन्म जन्म का साथ है तुम्हारा, हमारा, तुम्हारा। ओ जन्म का साथ है तुम्हारा, हमारा, तुम्हारा। तेरा करना मिलते इसी, तेरा देखते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा, हमारा, तुम्हारा। ये हमारे परम पूजनीय बाबा अमरदास जी महाराज 100 रुपये से और आशीर्वाद देते हैं। बाबा जी की बार बार जय हो। बहुत बहुत धन्यवाद। सारी दुनिया जानती है तेरी कुबजा के यारी। ओ सारी दुनिया जानती है, ओ तेरी कुबजा के यारी। सब असुरों को तुम्हारे गण का भी पार उतारी। ओ पार उतारी। ओ मेहर हो तुम्हारी, ओ मेहर हो तुम्हारी। वो रण मैं ना हारा। तेरे बिना जवानी जवानी मेरा और ना, मेरी नाम है भवानी में, है भवानी में, वो नदी सदा जला। तेरे बिना जवानी जवानी मेरा और ना, तेरे बिना जवानी जवानी मेरा और ना सहारा। ये हमारे परम श्रद्धेय परम पूजनीय बाबा हेमंत दास जी, जो हनुमानगढ़ी के पुजारी हैं, महंत हैं, 2100 रुपए से अपने बच्चों को आशीर्वाद देते हैं। बाबा जी की बार बार जय हो। बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे अजीज, हमारे छोटे भाई, हमारे साथी कलाकार भाई अनिल वर्मा, बहुत बढ़िया कलाकार हैं। मेरे भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। कह जगन्नाथ जग में न्यूए झूठे झगड़े सै रे। ओ जगन्नाथ जग में न्यूए झूठे झगड़े सै रे। तुम सुनियो ध्यान लाके, एक बात हम भी कह रहे। एक बात हम भी कह रहे। इस कलयुग के फेरे में, ओ कलयुग के फेरे में, ना भेजना दोबारा। ओ तेरे बिना जवानी जवानी मेरा और ना, ओ मेरी नाव है भवानी रे, नाव है भवानी रे। अरे ना दिखता किनारा, तेरे बिना जवानी मेरा और ना सहारा, मेरा और ना सहारा। जय जय सिया राम। हमारे जो कलाकार बंधु आए हुए हैं, सबको सीताराम। और हमारी इच्छा ये है कि उड़ते उड़ते नहीं गाओ, फिट होके गाओ। चार बात एक किस्से की होनी चाहिए। चाहे राजा हरिश्चंद्र हो, चाहे पिछला भरतरी हो, तो हमारे कुछ समझ में आओगी। मेरा सारा, मेरा सारा, ये तो बहुत सुनिया। और बाली शर्मा जी भी मंच पे आ जाएं और सब लोग मंच बैठेंगे। तो टाइम का अभाव है, टाइम के अनुसार प्रोग्राम आपके बीच में चलता रहेगा। कि जैसा भाई अमित ने बताया, ये गोपीचंद जोग ले लेते हैं। एक ये बात वहां से पहले की, ये जब सुबह सुबह कौन के गोपीचंद महाराज जब नगरी के राजा होया करते, अपनी बड़ी रानी पाटमदे के पास महल में जाते हैं। दोनों के आपस में राम रमी हुई। वो रानी पाटमदे कहने लगी, महाराज, मेरे को एक अजीब सुपना आया। कैसा सुपना? के सुपने के मां मेरे पिया तुमने कान पड़ाए देख्या, फिरै मांगता भीख, हाथ में न्यू झोली उठाए। क्या मतलब? कि महाराज, मेरे को सुपने में आज आपको एक साधु के भेष में नजर आए, घर घर जाके अलख जगा रहे, भिक्षा मांग रहे, अर मन्नै जब से सुपना आया, मैं बिल्कुल बेचैन। अर जब गोपीचंद महाराज ने रानी पाटमदे के बात सुनी, बोला, बावली, सुपने सत नहीं होते। जब इंसान गहरी निद्रा में होता है, उसको पता नहीं किस तरह का सुपना आ जाए। बोला, के सुपने की बात, रात नै जंजाळ दिखाई दे जा, अर सुपने के मां माणस का कदे काळ दिखाई दे। बोला जी, कुछ भी कहो, पर मैं तो डरूं। तो बोला, सुपने वाली बात नै भूल जा, ऐसे कर, मेरे स्नान के लिए एक बाल्टी में पानी डाल दे, मैं स्नान करके भगवान का भजन करके दरबारों में जाना चाहता हूँ। और वो रानी पाटमदे गोपीचंद महाराज के स्नान के लिए एक बाल्टी में पानी डाल देती है, चौकी बिछा दी। अब वो गोपीचंद महाराज स्नान करने के लिए कपड़े उतार कर चौकी पर बैठे। अचानक गोपीचंद की माता रानी मैनावंती कानी हो जाती। जब रानी मैनावंती ने गोपीचंद के शरीर को देखा, तो देखते उसकी आंख से एक आंसू निकलकर गोपीचंद की पीठ पे आके गिरता है। ये गोपीचंद होया त्यार नहाण नै, चौकी तुरंत बिछाई। घटा बादली ना अम्बर, ये बूंद कहां से आई? चौगरदे देख्या और आखिर में देख्या कि माँ छज्जे पर खड़ी खड़ी रोण लाग रही। अंदाजा ला लिया, कोई बूंद नहीं है, हो ना हो तेरी माँ के आंख का आंसू है। कपड़े पहरे, माँ के पास गया। बोला, माँ, आपके रोने का क्या कारण है? बोला, भाई बूझ जाएगा। बोला, जी बिल्कुल। तै न्यू कहण लगी, जो मैंने तेरे शरीर को देखा, तेरे बाप की याद आगी। उसने भी एक रोज ये मौत निभानी, अपनी आगोश में लेगी। भाई, मैं न्यू डरूं हूँ, यो काल एक दिन तन्ने भी खावेगा। बोला, या भी किमे बात सै? बोला, है बात है, मैं तेरे को मरने नहीं दूंगी। क्या जरिया आपके पास में? तेरे मामा यानी कि मेरे भाई बाबा भरतरी जो खुद अमर हैं, मैं तेरे को उनके पास लेके जाऊंगी, जोग दिलाऊंगी, अमर करा कर जाऊंगी। लाइट जल्दी करो। तो गोपीचंद अपनी माता को समझाते हैं और कैसे, क्या कहते हैं, क्या होता है भला? हेरी माँ तेरा तेरी मेरी माँ तेरा तेरी ओ माँ तेरा तेरी मतना जोग देवा मेरी माँ तेरा दे। तेरी मेरी माँ तेरा ओ मतना जोग देवा मेरी माँ तेरा तेरी मेरी माँ तेरा के मेरी माँ तेरा हाण दे, मतना जोग देवावे। न्यू बोल्या, माँ मन्ने ये बता दे, वो इंसान कौन है जिसने आपके कान भरे कि अपने बेटे को जोग दिवा दिया, अमर हो जाएगा, मरे कोन्या। अर जब मैं साधु हो गया, तन्ने इस बात का ख्याल आया, तेरा एकला लाडला बेटा ये साधुओं की डगर से गुजर सकता है? अपनी मजबूरी बताता है और कैसे, पहले नंबर पर क्या लिखा? देखे तन्ने नहीं सै पता री माता। नहीं सै पता री माता। ये धोखा हो गया तेरी गैल, तै मैं साधु हो गया तैयार, नट जा म्हारे अगत की बेर, साधु वाले दुख माता, हम कैसे ल्यूं काया पै घेर। ओ साधु वाले दुख माता, कैसे ल्यूं काया पै घेर। तेरी मन्ने खेल खाण दे। तेरी मन्ने खेल खाण दे। मत मांगे टूक खवावे मेरी मात राण दे। तेरी मेरी मात राण दे। ओ मत ना धोक देवावे मेरी मात राण दे। तेरी मेरी ओ ला ला ला, ओ ला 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 ला, ओ ला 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 ला। ये हमारे आजिज, हमारे साथी, हमारे भाई रावत जागलान जी, 101 रुपया पहले, 100 रुपये से और मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद। मेरे आजिज, मेरे परम मित्र, मेरे साथी, मेरे गवांडी भाई, भाई हमेर शर्मा जी, 101 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। देखे राज बिना ना, नाम राज चले। राज बिना ना, देख धर्म की तार ना। राज बिना न सदर कचहरी, बिना राज मुकदमा छाणे ना। नी राज बिना ना इज्जत जग में, राज बिना कोई जाणे ना। तेरी मन्ने न्यूए राण दे। तेरी मन्ने न्यूए राण दे। दूरी फिर पाछे पछतावे मेरी मात राण दे। तेरी ओ मत ना धोक देवावे मेरी मात राण दे। अरे वो क्या है, एक मंदिर है, उसे मंदिर में एक ओ मूरत के, अरे होती है तेरी सूरत जैसी होती है। वो क्या है, एक मंदिर है, एक मूरत। ये मेरे आदरणीय, मेरे बड़े भाई, मेरे गवांडी भाई भाई आत्माराम पंडित जी महाराज अपने गांव ढिंगाना से 201 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई जी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ये हमारे आदरणीय श्री बलवान शर्मा जी 1100 रुपये पहले, 1100 रुपये से और मान सम्मान करते हैं। प्रेमी को बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे साथी, हमारे भाई रामपाल प्रेमी 101 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई जी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ये बोला माँ, असली 100 का जोड़ सुनाएगी। ले भाई, के बात? ये मृत्युलोक एक ऐसी जगह है, यदि यहाँ पे भगवान भी आया, उसको भी एक रोज वापस जाना पड़ा। बड़े बड़े ऋषि महर्षि, बड़े बड़े सूरवीर योद्धाओं ने जन्म लिया, कदमों से धरती को माप्या, वो भी वापस चले गए। तेरी मेरी क्या औकात है? उदाहरण देता है, कौन आए, कैसे गए। देखे वास्ते हिरणाकुश रावण, तेरी जरासंध और शिशुपाल, धर्म युधिष्ठिर दुर्योधन थे, उननै भी माँ खा ग्या काल। किसे से जब चले गए, ये कैसे बच गया तेरा नाम? ओ इसे से बच गए, कैसे बच गया तेरा नाम? तेरी मन्नै पास रहण दे। तेरी मन्नै पास रहण दे। दूरी मतना तोड़े बता। तेरी माँ तेरा, तेरी। ओ मतना तोड़े जवाब, तेरी माँ तेरा, तेरी। एक प्यार का नगमा, ओ, जो रवानी, ओ, प्यार का नगमा, ओ, जिंदगी और कुछ भी नहीं, ओ के तेरी मेरी कहानी है, ओ प्यार का नगमा। ये हमारे आदि, हमारे साथी कलाकार, युवा कलाकार भाई अशोक गांव ऐंचरा से 101 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई जी को बहुत बहुत धन्यवाद। कैसे नंबर 4 पे दादा ने क्या लिखा, क्या बता भला? देखे पेश किसे की चालै ना री, पेश किसे की चालै ना री। सब छाड़ जा सकता हजारों नै। शमशीर से पिस्तौल, सिपर, बंदूक, तोप, तलवारां नै। देखे तला बावड़ी कढ़ के देखो, सब मंदिर महल चौबारा। तेरी मन्नै न्यू ए कहण दे। तेरी मन्नै न्यू ए कहण दे। आयो जगन्नाथ। ओ जगन्नाथ, वे मेरी बात राख दे। और बदना दो जवाब। ये गुरु साहब, ये कड़वे बैंजू में आपको पूरा टाइम मिलेगा। सुनो, मैंने दो गीत गाणे, मैं 10 मिनट में गा दूंगा, मैं 10 मिनट में गा दूंगा। आप ये घड़े पे हमारे जमे हुए हैं, आप कोई बेगाने थोड़ी हो, हमारे सम्मानित हो, पद्मश्री हो आप। अनाउंस नै छोड़ो आप, अनाउंस मैं कर रहा हूँ, बताओ आप। आ जाओ भाई, आ जाओ। नहीं, नहीं, मेरे को महाराज जी ने आदेश दिया है, गुरु साहब, आप हमारे सम्मानित हो, रिश्तेदार हो, आप 5 मिनट के बाद में आप जितना समय लो उतना लेना, बस, कोई दिक्कत नहीं। ले भाई गुरु साहब, जितना समय लेंगे उतना समय इनका है, हमने मिलेगा तो गा देंगे ना हमारी टाल। भाई, हरियाणा प्रदेश से पद्मश्री अवार्डी और भारत सरकार द्वारा नाटक अकादमी प्रोफेसर महावीर गुड्डू जी, भाई महावीर गुड्डू जी का अब आप प्रोग्राम, अब उनकी रागनी आप देखो आराम से, प्यार से। बहुत बड़े कलाकार हैं, धन घड़ी धन भाग आपके बीच में बाबा समेर दास जी की आशीष कृपा से हमारे बीच में हनुमानगढ़ी के महंत हेमंत दास जी यहाँ पर पधारे हैं अयोध्या में। आप देख सकते हो, बिल्कुल उनके चेहरे में भी सीधा श्री राम दिखाई दे रहा है। साथियों, हमारे बीच में बहुत ही समाज सेवी दादा बलवान शर्मा अहर जी हमारे बीच में पहुंचे हैं। बाबा कृष्णा दास जी, बहुत ही शुद्ध और सिद्ध बाबा जी हमारे बीच में हैं। तो आप सभी से हाथ जोड़कर प्रार्थना है, ऐसे ही शांति का दान देते रहें। हमारे बीच में भारत सरकार और हरियाणा सरकार के अवार्डी महावीर गुड्डू जी। बोलो बाबा समेरदास जी महाराज की। देखिए, हकीकत में आज रागनी बता, मैं तो सिरसा था, माननीय मुख्यमंत्री कार्यक्रम, मुझे तो अकेला आना था ना, मेरा कोई कार्यक्रम था, अकेला आना था। तो 5 बजे हम गए थे। महाराज श्री ने कहा, रामदास जी ने, कि ना, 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 दो तीन पालक और ले आइयो, मैं ज्यादा समय नहीं लूंगा ना। मैं साज बाज ले रहा था, ले रहा, 3.5 मिनट की, 14 मिनट होते तार काट दिए। 14 मिनट गाऊंगा, 14 मिनट, 15वें मिनट हो जाए तो तार काट दिए। मन्ने कड़े फुर्सत है मेरे भाई इतनी। ये तो समेर दास महाराज का प्यार है, लाड है। और मैं तो यहाँ 2-3 साल पहले पूरे के साथ काम जानते ही आ गया था। आइए, महाराज जी, क्यों गाएं छोटा सा मैं, ना साज बाज है, मैं तो पेन ड्राइव पे गाऊंगा। माननीय प्रधानमंत्री जी हरियाणा की गोल्डन जुबली पे आए थे, उनके पास समय कम था, 4 मिनट 20 सेकंड गए, बमला जी कट कट करके उसकी रिकॉर्डिंग है, वो आपसे सुनाएंगे। भाई, जैसे मेरा शंख बजे तभी शुरू करना, नारद ने समझा।